जय जोहार संगवारी मन, सबो संगवारी मन ला नवा साल के गाड़ा गाड़ा बधाई हे। संगवारी मन, आप मन ला बतात हुए बहुत खुशी होवत है कि छत्तीसगढ़ के ऐतिहासिक फिल्म मोर छइहां भुइयां के डायरेक्टर सतीश जैन जी हर जल्द ही मोर छइहां भुइयां पार्ट 2 बनाए जात हे, जोन मा कार्तिक के लीड रोल किरदार निभाए बर एक्शन स्टार दिलेश साहू ला कास्ट करे गए हैं और बाकी लीड रोल के किरदार के कास्ट करना बाकी हे। ये फिल्म के शूटिंग जल्द शुरुआत हो सकत हे। फिल्म के डायरेक्टर हे सतीश जैन जी, जो ब्लॉकबस्टर फिल्म देहे मा माहिर हे और छत्तीसगढ़िया दर्शक के पसंद ला ध्यान रख के फिल्म बनाथे और पिछले साल ब्लॉकबस्टर फिल्म हंस झन पगली फंस जाबे दे चुके हे, तो अगोरा करथन ये फिल्म के रिलीज हुए के। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।